होरमारिन जय यीशु। पवित्र शुक्रवार 2025 ता बाइबल पाठ। इसायास गही पुथी ती मुन्ता बाचना। अध्याय 52, पद संख्या 13 ती 15 और अध्याय 53, पद संख्या 1 ती 12 गूटी। एरा, एंग्है टहलुस गही नामे बीड़रओ कालो, आस महबागर नन्तारओस कालोस, अरा अकय कोहाँ मनोस। आस गही मुही मुहटा इवंदा बगड़ारकी रहचा, आस आलस बेसे हूँ मल एथरआ लगियस। आलर एरर की हैकट मना काला लगियर। लेरा राजियर हैकट मनर आस तरम एरोर अरा आस गही मुन्दवारे बेलर छछेम रओर। आर जन्मो मल ईरका कत्थन एरोर औंगे, अरा मेंजका कत्थन मल बुझुरओर औंगे। एंग्है तिंकन ने दुरु पत्तओ का? उर्बस गही सवंग नेखय मइय्याँ उघार मंजा। आस नम्है मुन्दवारे सन्नी खोप्पा लेखा, ख़ैका ख़ेख़ेल ता पादा लेखा परदियस केरस। नाम आसिन ईरका रहचकत, आस नू सोहना मल रहचा, सवंग मल रहचा, पत्तारना जोगे इन्द्रा हूँ मल रहचा। आस आलर तुरु हिड़रका अरा ख़ाड़चका रहचस। आस खिलपैत ती लिंडरका अरा दुखे ती निंदका आलस रहचस। आलर आसिन एरर मुहिन नन्ना तरा नना चिआ लगियर। आस ख़ाड़चका अरा सन्नी बुझतारस। मुन्दा आस नम्है रोगे नीम कुम्मियस, अरा नम्है दुखे नीम चेड्डस। अरा नाम आसिन डंडे ख़ेक्का, अरा धर्मेस ती लौरका, अरा ख़ाड़चका बुझुरकत। आस नम्है पाप करने उम्परस, आस नम्है मलदौ नलख करने तिरखरस नाबरस। आस एका डंडेन सहचस अत्तुक नमा गे संथोक मंजा। आस गही खादी तुरु नाम कोड़े मंजकत। नाम गा उर्मत तंगआ तंगआ डहरेन धरअर मेढ़ो बेसे बेड़ारआ काला लक्कत। उर्बस आस मइय्याँ नम्है पापन लच्चस चिच्चस। आस गे साधरना मंजा, दुखे सहना मंजा, अन्नु हूँ आस छछेम रहचस। एड़बा गे होरना मेढ़ो ख़द्द बेसे, अरा चुट्टी खंडना होना आलर मुन्दवारे ताइरका रअना मेढ़ो बेसे आस तंग्है बइयन मल चलख़स। आर आसिन जेहेल अरा राय बड़ी होच्चर केरर। ने हूँ आसिन मल पूछचर, आस उज्जना मधेर गही मझी ती होतारस केरस, अरा आस नम्है पाप गे पिटतारस केरस। आस नेवई गही बिड़दो नलख मल नंजस। आस गही बई ती फसकट कत्था जन्मो मल उरखा, अन्नु हूँ आस गही कबुर दुखर मझी कमरा, अरा आस पफर गने माड़रस। आस दुखे ती नाबरस नेकअन इदिन उर्बस बेद्दा लगियस। आस तंग्है दुखेन गरहा कटना रूपे अरगस चिच्चस। औंगे सस्ती सारना गही खंजपन एरर आस गे अख लग्गो। आस दुखे सहअर नेखय पापन कुम्मियस, आरिन आर गही पाप ती बछाबओस। औंगे एन आस गे अदिया रूपे ढेर आलारिन चिओन। अरा आस सौंगिया बेलर संगे बच्चका ओन्द्रका खुर्चिन खटरओस। आस बग्गे आलर गही पापन कुम्मियस, अरा पपहर गे निहोरा नंजस। अरा तंगन दाँड़े अरगस चिच्चस, अरा आस गही नामे दुखर मझी मंजा। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। इब्रानियर गही चिट्ठी ती एन्ता बाचना। अध्याय 4, पद संख्या 14 ती 16 और अध्याय 5, पद संख्या 7 ती 9 गूटी। भाईरो, नमा गे ओन्टा कोहाँ नैगस रअदस, इदा तो धर्मेस गही ख़द्दस जीसु ख्रीस्तास। मेर्ख़ा अरिक्कस औंगे नाम नम्है पत्तआना नू पुख्ता पकटा रओत। नम्है कोहाँ नैगस नम्है पोलना नू नमन सोग्गा रओस। अरा ई गे आस पापन अम्बर उर्मी नीम नम्है बेसेम बीड़रस। औंगे बरा नाम आसे ननर बरा कइत गही बेल कंडो गुसन कालोत। एकाती चाड़ बीरी गे नाम सोग्गे अरा सांस बरा कइत ख़क्खदत नीकअन। जीसुस तंगआ कया नू रहचस ख़ने कोहाँ सड़ा ती मेखनुम अरा ख़ंजलख़ो चुरखनुम धर्मेस ती आस गा आसिन खेअन ती बछाबअना ओंगोस पहें गोहरारस अरा निहोरा नंजस। सन्नी जिया मन्ना करने आस गही बिनती मेन्तारा। आस धर्मे ख़द्दस रहचस अन्नु हूँ आस सस्ती सारना तुरु पेसकन मेना गे अंगियाचस। आस उर्मी दौ नू पूर्चका मनर की ने आस गही पेसकन मेनर आर ओर्मर गे मुंजा मलका बछरना गही सोर मंजस केरस। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। संत जोहन्स गही टूड़का लेखा उर्बा जीसुस गही सस्ती। अध्याय 18, पद संख्या 1 ती 19 और अध्याय 42। जीसुस इबड़ा कत्थन आनियस अरा तंग्है चेलर संगे केद्रोन झरिया आ पक्खे केरस। असन ओन्टे बटगी रहचा। आस अरा तंग्है चेलर अन्नु कोरचर। आसिन धरतुस जूदस हूँ आ अड्डन अख़आ लगियस। जीसुस तंग्है चेलर संगे खनेम खनेम अइय्या काला लगियस औंगे। ई गे जूदस फौदर अरा कोहाँ नैगर अरा फरीसिर तरती तैरका तेलंगर संगे असन केरस। आर लालटिंग, मूर अरा तड़री गुट्ठी धरचका रहचर। जीसुस अक्कु एंगा गे एन्देर मनो इदिन अख़अर मुन्धवारे बरचस अरा आरिन आनियस, नेकन बेद्दर? आर आसिन आना किर्ताचस, जीसु नाजरीसिन। जीसुस आरिन आनियस, ईनिम तेलदन। जीसुसिन धरताचस आ जूदस हूँ आर संगे इज्जका रहचस। जीसुस एनिम तेलदन बाचस, खने आर कटिक पछली किर्रियर की ख़ेख़ेल नू खतरनी खतरर। जीसुस आरिन फिन मेंजस, नेकन बेद्दर? आर बाचर, जीसु नाजरीसिन। खने जीसुस आनियस, एन गा निमन तेंगा चुकुरकन, एनिम तेलदन। नीम एंगन बेद्दर होले ईरिन काला चआ। इबड़ा एन्ने मंजा एकाती आस गही आइनका पूरा मना नीकअन। नीन नेकन एंगा गे चिचकय आरिन नेकन हूँ एन मल बेड़ारआ चिचकन। अन्ती सिमोन पेत्रुस तंग्है तड़रिन ईचियस अरा कोहाँ नैगस गही टहलोसिन होत्तस अरा आस गही तीना खेबदन छिंचस चिच्चस। आ टहलुस गही नामे मलखुस रहचा। जीसुस पेत्रुसिन आनियस, निंग्है तड़रिन खाप नू सजआ उइय्या। एका सड़किन एम्बस एंगा गे चिचका रअदस अदिन एन मल ओनोन दरा? अन्ती ले फौदर अरा आर गही मुद्दस अरा यहूदियर गही तेलंगर जीसुसिन धरचर अरा आसिन हेंचर। आर आसिन मुन्द ता अन्नस गुसन होच्चर। आस आ चान्ता कोहाँ नैग कैफस गही तंग ससरस रहचस औंगे। ई कैफस सिम यहूदियारिन सलहा चिचका रहचस, आलर खतरी ओरोत आलस गही खेअना काना दिम दव मनो। सिमोन पेत्रुस अरा नन्ना चेलस जीसुस गही ख़ोख़ा केरर। ई चेलासिन कोहाँ नैगस चिन्हआ लगियस। ईस जीसुस संगे संगे कोहाँ नैगस गही चाली कोरचस केरस। पहें पेत्रुस बखड़ी बले गुसन बहरिम इज्जकम रहचस। औंगे कोहाँ नैगस संगे चिन्हिच नखरऊ आ नन्ना चेलस फिन बहरी उरखस अरा बली खापा लगियस। अदिन मेंजस की पेत्रुसिन उला मंखियस। दरवान पेल्लो पेत्रुसिन आनिया, नीन हूँ गा आ आलस संगे, आ आलस गही चेलर मदिकय मलदय दरा? आस आना किर्ताचस, एन मलदन। टहलुर एरा पैकर कुइला ही चिच उदका रहचर। पइयाँ लग्गा लगिया औंगे। एरा are is is चिच अखरआ लगियर। पेत्रुस हूँ आर संगेम इजअर चिच अखरआ लगियस। कोहाँ नैगस जीसुसिन तंग्है चेलर एरा तंग्है तिंगा बअना गही पैत नू मेना खोजा हेलरस। जीसुस आसिन आना किर्ताचस, एन ख़ेख़ेल गने कोल्लर कछनखरकन। एन बिनती एड़पा नू, मंदिर नू, यहूदियर जुमुरनर असन उल्ला नितकी सिखा बाचकन, नुड़अर की इन्द्रन हूँ मल्ला बाचका। एन निंगन इन्देर गे मेन्दय? ने एंग्है तिंगा बअनन मेंजर आरिन मेना। एन इन्देर एन्देर बाचकन अदिन आर अख़नर। जीसुस एन्ने बाचस ख़ने तेलंगर मदका ओरतस जीसुसिन ओन थपड़ा लअनुम आनियस, नीन कोहाँ नैगासिन एन्ने आना किर्तआदय? जीसुस आसिन आनियस, एन इन्द्रिइम बेजाय बाचकन होले अदी गही सबूती चिआ। कोड़े बाचकन होले नीन एंगन इन्देर गे कोड़दय? अन्ती ले अन्नस जीसुसिन हेंचका चाकी कोहाँ नैगस कैफसस गुसन तैयस चिच्चस। सिमोन पेत्रुस इज्जका इज्जका चिच अखरआ लग्गियस। जोक आलर आसिन मेंजर, नीन हूँ आस गही चेलर मदकय मलदय दरा? आस नामुमकिल कानुम आनियस, एन मलदन। पेत्रुस नेखय ख़ेबदन छेवटाचका रहचस, आस गा कोहाँ नैगस गही टहलुस गही पाहियस रहचस। आ टहलुस आनियस, एन निंगन बटगी नू मल ईरकन दरा? पेत्रुस फिन नामुमकिल केरस अरा आ बीरिन ख़ेर चींख़िया। अन्ती ले आर जीसुसिन कैफस गुस्ते हकीमस गही बखड़े होच्चर केरर। बिजबेड़ा रहचा। एम सोतरा मना टकओम अरा पासका मंडी पोल्ला ओना टकओम बअर आ बखड़े उला मल कोरचर। पिलातुस बहरी उरखर आरिन आनियस, नीम ई आलस मइय्याँ इन्देर गुन्हा गरहा ठेका बअदर? आर आसिन आना किर्ताचस, ईस दव ननुस रहचका होले एम ईसिन निंग्है ख़ेक्खा नू मल सोपओम चिओम पहें। पिलातुस आरिन आनियस, नीमिम ईसिन होआ कला अरा निम्है आइन लेखा ईस गही नेवई नना। यहूदियर आना किर्ताचर, नेकआ नीम पिटना एम्है आइन गही बिड़दो तली। जीसुस एकासे खेओस अदिन तान मुन्दिम तिंका रहचस, अदिन पूरा बआ गे एन्ने मंजा। अन्ती ले पिलातुस फिन एड़पा कोरचस अरा जीसुसिन मीख़ियस अरा आसिन आनियस, नीन यहूदियर गही बेलय तलदय दरा? जीसुस आना किर्ताचस, नीन निंग्है तिम एन्ने बआ लगदय का नन्नर निंगन एंग्है पैत नू तिंगियर? पिलातुस आना किर्ताचस, एन यहूदियन तलदन दरा? निंग्है आलर अरा कोहाँ नैगारिम गा निंगन एंग्है ख़ेक्खा नू ची लगचर। नीन इन्देर नंजकय दरा? जीसुस आना किर्ताचस, एंग्है बेलखा ई राजी ता मल्ली। एंग्है बेलखा ई राजी ता रहचका होले एंग्है टहलुर लड़ओर पहें। एकाती एन यहूदियर गही ख़ेक्खा नू मल धरतारओन पहें। मुन्दा एंग्है बेल ई ख़ेख़ेल ता मल्ली। पिलातुस आसिन आनियस, होले नीन बेल तलदय दरा? जीसुस आना किर्ताचस, नीन ठौकम आनदय, एन बेला नीम। एन इदी गेम कुन्दुर होचकन, इदी गेम ई ख़ेख़ेल नू बरचकन, इदा तो सत्य गही गवाही चिआ गे। सत्य तरा मनुर ओर्मर एंग्है कत्थन मेन्नर। पिलातुस आसिन आनियस, सत्य इन्द्रा तली? एन्ने बअर आस बहरी उरखस अरा यहूदियर गुसन फिन कालर आरिन आनियस, एन गा आस नू एन्देर गुन्हा हूँ मल ख़क्खदन। पहें निम्है नेग लेखा पास्का परब नू एंगा गे ओरोत आलासिन अम्बना चिअना मनी। एन निमा गे यहूदियर गही बेलासिन अम्बोन चिओन का? आर औंजर नना हेलरर, ईसिन मला पहें बरबासिन। बराबस गा डाकुस रहचस। अन्ती ले पिलातुस जीसुसिन होच्चस अरा कुड़रा ती लौताचस। अरा तेलंगर अच गही टुपरी तेस्सर आस गही कुक्क नू अत्ताचर, अरा आसिन सलू किचरी अत्ताचर। आर आस हेद्दे बरअर इन्ने बआ हेलरर, अना यहूदियर गही बेला अयो ओ लग्गी, अरा आसिन थपड़ा लौचर। पिलातुस फिन बहरी उरखस अरा आरिन आनियस, एरा, एन आसिन निम्है मुन्दवारे ओन्द्रआ लगदन। नीम अख़आ, एन आस नू एन्देर गुन्हा हूँ मल ख़क्खदन। ख़ने जीसुस अच गही टुपरिन अत्तर अरा सलू किचरी बाचरअर बहरी उरखस। पिलातुस आरिन आनियस, एरा, ईसिम आ आलस। कोहाँ नैगर अरा तेलंगर आसिन ईरियर अरा औंजर नंजर, ईसिन क्रूस नू ठोकआ, ईसिन क्रूस नू ठोकआ। पिलातुस आरिन आनियस, नीमिम आसिन होआ कला अरा आसिन क्रूस नू ठोकआ। एन आस नू एन्देर गुन्हा हूँ मल ख़क्खदन औंगे। यहूदियर आना किर्ताचर, एंग्है ओन्टे आइन रई। अरा आ आइन लेखा आस खेअना जोक्खा रअदस, आस एन धर्मेस गही ख़द्दन बअदस की तेंगदस औंगे। पिलातुस इबड़ा कत्थन मेंजस ख़ने अदको इल्चियस। आस फिन एड़पा कोरचस अरा जीसुसिन आनियस, नीन एकसतय तैलदय? मुन्दा आस चालिम मल नंजस। औंगे पिलातुस आसिन आनियस, नीन एंग्है संगे मल कछनखरदय? नीन बलदय दरा, एंगा गे निंगन अम्बा चिआ गे अक्तिकार रई, अरा निंगन क्रूस नू ठोकआ गे हूँ। जीसुस आसिन आनियस, मइय्यन ती मल चितारकी रहचा होले, निंगा गे एंग्है मइय्याँ एन्देर हूँ अक्तियार मल रओ पहें। औंगे ने एंगन निंग्है ख़ेक्खा नू ची लगचा आस गही पाप कोड़हे कोहाँ रई। आ ख़ने तिम पिलातुस जीसुसिन अम्बा चिआ गे डहरे बेद्दा हेलरस। मुन्दा यहूदियर औंजायर नना हेलरर, नीन ईसिन अम्बदय चिअदय होले नीन कैसर्स गही संगी मलदय। एकआ मुर्तस तंगन बेल कमदस होले आस कैसर्स गही बिड़दो मंजस। पिलातुस इबड़ा कत्थन मेंजस अरा जीसुसिन बहरी ओन्द्रस। यहूदियर गब्बथा बअनर आ पिंडा नू पिलातुस राय बड़े नना गे उक्कियस। पास्का परब गही सपड़ारना उल्ला रहचा। कुक चप्पो बेड़ा रहचा। आस यहूदियारिन आनियस, एरा निम्है बेलस। आर औंजारर, हूसिन होआ कला, हूसिन होआ कला, हूसिन क्रूस नू ठोकआ। पिलातुस आरिन आनियस, एन निम्है बेलासिन क्रूस नू ठोकओन का? कोहाँ नैगर आना किर्ताचस, कैसरसिन अम्बर ने हूँ एम्है बेलर मलनर। अन्ती ले आस जीसुसिन क्रूस नू ठोकआ पिटा गे आर गे ची लगचस। ख़ने आर जीसुसिन धरचर होच्चर। आस तंग्है क्रूसन चेड्डस दरा कुक खरपो गही अड्डा केरस। इब्रानी नू इदिन गैलगता बअनर। असन आर जीसुस अरा आस संगे इरिब आलारिन हूँ क्रूस नू ठोकचर चिच्चर। ओर्तोसिन ई पक्खे, नन्नासिन आ पक्खे, अरा जीसुसिन मझी नू। पिलातुस ओन्टे गरहा कागज लिखअर क्रूस नू लटकाचस चिच्चस। अन्नु टूड़रकी रहचा, जीसु नाजरीस यहूदियर गही बेलस। ढेर बग्गे आलर आ गरहा कागजन पढ़चर। जीसुसिन क्रूस नू ठोकचर आ अड्डा पद्दा हेद्देम रहचा। अरा गरहा कागज इब्रानी, लाटिन अरा यूनानी कत्था नू लिखरकी रहचा औंगे। औंगे यहूदियर गही कोहाँ नैगर पिलातुसिन आनियर, यहूदियर गही बेलस अमा लिखआ, मुन्दा ई आलस आनियस, एन यहूदियर गही बेलन तैलदन। पिलातुस आरिन आना किर्ताचस, एन इन्द्रन लिखचकन अदिन लिखित चुकुरकन। जीसुस क्रूस नू ठोकचका ख़ोख़ा तेलंगर आस गही किचरिन होअर की नाख खंडा नंजर। ओरोत ओरोत तेलंगस गे ओनोंग खंडा। आर आस गही दिघा कुड़तन हूँ होचर। आद मइय्याँ ती किय्या गूटी बेगर उज्जका इसका रहचा। औंगे आर ताम ताम बाच नखरर, नाम इदिन अम्बोत चर्रा, मुदा ईद नेखय मनो बअर की चिठा सजओत। धरम पत्री ता अइनका पूरा मना गे एन्ने मंजा। आर एंग्है किचरिन ताम ताम खटर नखरर अरा एंग्है किचरी गे चिठा सज्जर। औंगे तेलंगर एन्ने नंजर। जीसुस तंग्यो अरा तंग्यो गही तंगड़ी क्लोपस तंग आली मरियम अरा मरियम मगदली क्रूस गुसन इज्जका रहचर। जीसुस तंग्योन अरा अदी गुसन तंग्है लोला ननू चेलासिन इज्जका ईरियस अरा तंग्योन आनियस, अयंग एरय, ईस निंगदस तलदस। अन्ती ले आस आ चेलासिन आनियस, एरा, ईद निंग्यो। आ बीरी तिम आ चेलस अदिन तंग्है एड़पा नू होच्चस उइयस। आ ख़ोख़ा जीसुस अक्कु गा उर्मी गुदरारा केरा। इदिन अख़अर धरम पुथी ता कत्था पूरा नना गे बाचस, एंगा उनका लग्गा लगी। असन तिस्सा दाखरासी ती निंदका ओन्टा संजगी उइका रहचा। आलर ओन्टे अम्म सोखतन तिस्सा दाखरासी नू सोखरअर अरा डूढ़ी डांग नू उइयर की जीसुस गही बई नू ठेका बाचर चिच्चर। जीसुस तिस्सा दाखरासिन टट ईरियस की बाचस, उर्मी पूरा मंजा। अरा कुक्कुन नुखरअर आस तंग्है जियन ची लगचस। अउला सपड़ारना उल्ला रहचा। मड़ा ख़न्न एखना उल्ला नू क्रूस नू अम्बन रआ नेकअन। औंगे यहूदियर पिलातुस गुसन अर्जी नंजर। तेलंगर आस गही खेड्डन एसअर आस गही मड़न गुछाबअनर नेकअन। औंगे तेलंगर बरचर अरा जीसुस संगे क्रूस नू ठोकरका मुन्तस गही खेड्डन एसर अन्ती ले नन्नस गही खेड्डन हूँ। अन्ती जीसुस गुसन बरअर आसिन केचका ईरियर, ख़ने आस गही खेड्डन मल एस्सर। मुन्दा ओन्टा तेलंगस आस गही पंजरन बलम ती जोबचस, ख़ने रोक्कम, ख़ीस अरा अम्म उरखा। ने इदिन ईरिया आस इदी गही गुवाही चिच्चस अरा आस गही गुवाही मानी तली। आस अख़दस, तान मानी आना लगदस एकाते नीम हूँ पत्तआदर नेकअन। धरम पुथी ता ई कत्था गही पूरा मन्ना गे ईद एन्ने मंजा, आस गही ओन्टा ख़ोचोल हूँ मल एसरओ। फिन धरम पुथी ता नन्ना कत्था एन्ने रई, नेकन ताम भोकचर आसिनिम ताम एरोर। आ ख़ोख़ा अरिमथिया ता जोसेफस जीसुस गही मड़न होआ काला गे छुट्टी नेचस। आस यहूदियर गही इल्चका ती तंगन जीसुस गही चेला मल तेंगरआ लगियस। पिलातुस छुट्टी चिच्चस। औंगे आस बरचस अरा जीसुस गही मड़न होच्चस केरस। ओंगोन माख़ा बीरी जीसुस गुसन बरचका रहचस, आ निकोदिमसिन हूँ 50 सेर बेसे गन्धरस अरा मोरमा गही मेसाबाचका ओन्दोर बरचस। आर जीसुस गही मड़न होच्चर अरा यहूदियर गही माड़ना गही नेग लेखा अदिन महकारना रासी गने किचरी ती पुज्जियर। जीसुसिन क्रूस नू ठोकचका अड्डा हेद्दे ओन्टे बटगी रहचा, अरा आ बटगी नू ओन्टा पुना कबुर रहचा। आ कबुर नू ने हूँ इकला हूँ मल मंडरका रहचर। यहूदियर गही सपड़ारना उल्ला रहचा, अरा आ कबुर हेद्देम रहचा। औंगे आर जीसुसिन अइय्यम मंडियर चिच्चर। आमीन।